तेरे तै कही थी मन्नै रे कसी ले चाल, इस गेल बुड्ढे नै भी जमा लाशां का लठ दे रखा सै। नू नहीं जो बणावां वो ही खा ले आराम तै, अर शर्म ना आंदी। ले वे आगे खाट बिछा के नै जबे बैठ जा सै। कित बरड़ांदी हो रही है, गाल में बाजण तै ना डटै। थामने बुलाण जाऊं थी, और के अपणे अगले पिछले नै रोण जाऊं थी? भाभी, तन्ने बेरा हम घूमण खातर बाहर भेज राखे थे, काम सिरे तो जा रहे थे। अरे मेरे ससुराली शर्म कर लिया कर, तू गाल में है, किमे घूंघट पल्ला करके हांड्या करे। हाँ, तेरे बाबू नै शर्म आवै सै, जब वो खाट घाल के रसोई आगे बैठा है, जब ना दिखदी थामनै बहू बेटी। अरे बाबू नै तो खून पी के धर राख्या, रुसी तू हो रही है, किस किस नै रोवां, सारे एक से हो रहे हो। मन्नै रो लो बैठ के नै सारे जणे। लुगाई, छो में मन्नै आवाड़ गाल कर भाई, चालो आड़े ना करो तम इसी बात, खामखा। या मानने सै के, कहीं भी कोना मान के देण लाग रही। तेरे बाबू नै मना ले जाके नै, मन्नै क्यों मनावै सै? उसनै तो मना लूंगा मैं, पर तन्नै कती शर्म ना आई, ठा के नै उड़ै नै चाल पड़ी तू खेत कानी, काम की कह दूं, जब तो तेरे गोड्यां में दर्द हो जाए है, अक बुढ़ापे की मार आ रही ही पहले तेरे में। उड़ै नै ना ठा के चालूं, और के अपनी इसी तिसी करवाऊं? इतना बढ़िया साग दिया था बणा के नै, उसमें भी नखरे आवैं हैं। बुढ़ड़ा नै तो खा ली है भाई, किस किस पासे इसनै संभालां। अमित, मैं कहा करदा तन्नै, मामा होर नै बुला लिया, एक दो भाई नै समझा देगा, समझा दिया। मैं तन्नै कहूँ, मेरे पै रोटी ना बणा आगे तै, पिज्जा ऑर्डर कर दिया कर रोज की रोज, वो ढूंस लेगा। इतने बड़े घरां तै कोनी पिज्जा ऑर्डर कर देंगे, अपणा जिसा मिला रूखा सूखा खा के अपणा पेट भर लिया। वो उसनै कौन दिखदा बुढंगण नै, उसनै तो रोज के चट्ठे भावैं सैं। भाई कसूती हद कर दी बाबू नै तो। घर नै चाल, आज बाबू तै ए पूछूं, के चाहवै है, के ना चाहवै। जा आज तै पूछ लेंदे, इतनी नौबत ना आवै। लुगाई, इतनी बै तो पूछ लिया, तेरे स्यामी कितनी कितनी बै घुल लिए, इब तू गाल में मेरे गेल्यां घुलेगी के? स्याणी, घर नै चाल पड़, मान ले मेरी बात। अरे ना, है ना, तेरे पल्लू नै नू राख्या कर गाल में। तू तो शर्म कर ले। तरवा रखा था सबने। इसकी कसर ना सै। मर लो घर नै। आगे ना हो ले। किमे तो भाई काम की भड़क है, अर घरां आंदी या बाबू वाली भड़क है। खा लिए। मेरा तो कई बै जी इसा करण लाग जा है, अक साला खेत में झुग्गी घाल लूं मेरी, उड़ै रहण लाग जाऊं। कह दे तो मेरा पेंडा छूटेगा। चल भाई। माथा खा के धर लिया यार सारयां नै। हाँ, इन्नै न्यू लाई जागी के पाणी में, आगा का नीना मांजा के दर्द कोन्या होंदा इनकै। तो मांजण लाग रही बाबू, के बात होगी बे? काम मन्नै करणा है, मैं आप कर लूंगी, सिखाण की जरूरत कोनी मेरे ती। तेरे 2 घंटे हो गए इनकै लागी नै, हैं? अरे पेट में कुतर कुतर हो रही सै। तो बाबू थामनै भी नखरे भावैं हैं, जद बणा के देवै ना थी वा गरम गरम रोटी, जद तो वा थाली फेंक के मारी। हाँ, सीत में घोल दी नूण मिर्च, अर वा बाबू खा ले। स्टैंडर्ड का खाणा खावांगा कदी स्टैंडर्ड का। हाँ, इब ऑर्डर कर दूं पिज्जा बर्गर है। हाय, तन्नै तो मन की बात कह दी, फट दे ठा फोन और फट दे करे। बाबू, ये चौचले कोन करया करैं हैं, बुढ़ापा आ रहा है, इब जवानी में कोनी था मैं। हाय, पहले तो सारी उम्र बाळकां खातर कमाया, अरे इब सारी चिंता दूर हुई, इब चौचले ना करूंगा तो कद करूंगा? तो बाळकां खातर कमाया था, जद गेल गेल चौचले भी कर लेंदे, इब बुढ़ापा में चौचले कोनी करणे तो। ए, चौचले करदा नै बाळक ना पळै, अर बात करै दांतां की, सारे 32 के 32 के मुंह में, अर बाबू किसनै कहै है? डैडी जी बोल्या कर, डैडी जी। डैडी कुहाण के लक्षण सैं बाबू थारे? ले, डैडी के न्यारे लक्षण हो हैं? न्यारे हो हैं डैडी आळे लक्षण तो, थारे की तरियां कोनी होंदे। तन्नै लागै, तू ये धोती कुर्ते नै देख के अर जद न्यू कहै, बाबू, बाबू है। तो बाबू तू है ना, जींस में देखिए तू, अर फेर मन्नै डैडी बोलिए। ओहो, बूढ़ी घोड़ी लाल लगाम। बाबू शर्म कर ले किमे, बराबर के बाळक हो रहे हैं, बहू आ रही थारे घर में। किसनै बूढ़ा कहण लाग रही सै? मेरे बेटे दो सैं, अर आंगे मैं कुण सा ना जाण दूं, मेरे बरोबर में ला के देख ले काम में उननै। ओहो, रहण दो बाबू, कल वा चाकी तो थारे पै सरकी कोनी, वा तो तेरे बेटां नै सरकाई थी। एक तो बिना काम में मैं क्यूं एनर्जी खत्म करूं था, जब छोरे दो रहे। अर एक बात बताऊं, जब उड़ै तू मन्नै डैडी कह देंदी ना, चाकी नै एक हाथ न्यू मारदा बगा के। तो एनर्जी के खत्म होती बाबू इसमें, थोड़ा बहुत काम में हाथ पल्ला हला लोगे ना, तो फेर बणी रहोगी एनर्जी। बतेरा। और कह राखी है मन्नै तो डैडी, मैं तो बाबू ए कहूंगी, शुरू तै मेरी तो या आदत सै। मैं बताऊं तन्नै, छोरी तू देखिए, मैं जींस में रहा करूंगा मंजू, और फेर तू मन्नै डैडी कहा कर, न्यारा ही मजा होगा। ए भगवान, बूढ़ी घोड़ी लाल लगाम, के बात करण लाग रहे बाबू, के कहेंगे गाम गळी आळे? शर्म कर लियो। घोड़ी नै तो मार दे, अपणे घर में जवान घोड़ी होणी चाहिए। हो रही सै जवान घोड़ी। तू न्यू कर, बेटे बराबर के हो रहे हैं बाबू, थामनै जमा भी शर्म कोनी आंदी। बात इसी सीख लो जवानी आळी। यो कढ़ाई ले ले, अर झटके तै मटर पनीर का ला दे छोंक। कसूते गटके भावैं बाबू तन्नै तो। ए। मैं न्यू कहूं बाबू बैठक में जाके बैठ जा, और जो सब्जी बणा राखी है ना, वा ल्याके दे दूंगी। बावळती, नाक कोन्या मारया करते, इसनै नीचे ना टेकै, गैस पे टेक ले, ले जाके। और मैं उड़ै देखूंगा रसोई का बाहर, मैं किसी आवै है, तू ढंग का छोंकेगी कि ना? बैठक में बैठ जा, बाबू बैठक में के करेगा? तो बाबू बटेऊ थोड़ी आ रहे हैं, क्यां के मटर पनीर पनीर बनाऊं तीसरे दिन। ले, बटेऊ आवैं जित मटर पनीर बना के, बटेऊ के हम घणे सैं, बटेऊ म्हारे साले लागैं हैं, सालां चटनी रोटी देंगे, आपणे बना मटर पनीर, आपां खावांगे। ठीक सै बाबू, बैठ जा बैठक में, मैं आप चमक के ल्या दूंगी। चल, बैठक में बैठ्या हूँ, तू मटर पनीर छोंक। ठीक सै बाबू। और रुकम पुकार ना होइयो, बणते मैं आप दे जाऊंगी। बना ले। पेट में खराब करके धर दिया। चूहे कूदैं भूख के, रुकया कोनी जा रहा। भाई, न्यू के पार पड़ेगी, जो होणी थी वा तो गई हो। हैं? अरे इब न्यू कर, देख दूसरा ब्याह करवा ले। देख बालक भी हैं, ये किसका मुंह का लागेंगे? और सोच ले किमे अपणे बारे में तू। भाई, अपणे बारे में के सोचूं, इब न्यू सै 2-4 साल पाछै अपणे छोरा ब्याहण आला हो जाएगा। के सोचूं इब अपणे बारे में? हैं? भाई, ब्याहण आला होगा जद होगा, 2 साल में, इतने तू के करेगा 2 साल ताईं, न्यू बता दे एक बार, हैं? तो बेबे, मेरे तो 2-4 साल में हो जाएगा। अर बेबे, तू नहीं दे, अपणे आली सोच। अरे तेरी उम्र कोनी घटेगी भाई। भाई, मेरा तो होगा जद हो जाएगा, कोई बात कोनी, नी मन्ने भी दिखे है, तन्ने भी दिखे है, पर ये बालक किसका लागेंगे 2 साल ताईं, न्यू बता दे। ना तेरा टाइम पास होवे है, अर ना तेरा जी लागे। के मैं तेरा चेहरा कोनी देखूं, पिछाणदी कोनी मैं तन्ने? भाई, किमे बात कोनी, वे म्हारला तो देखो, किमे लाग गया धक्का, किमे और लाग जाएगा, हैं? फिर बाकी तेरा कोनी लागे धक्का। ए भाई, मेरा कोनी लागे, मेरे पाछे पड़ रहा हूँ। सही कहा बेटा। मेरा बाबू। के सही कहा है? तू भी बाबू बरगा ही हो गया। बेबे, मैं बताऊं के, घर में है ना, भाई का, मेरा तो वो होगी, बेबे का वो कोनी हुआ। के कोनी हुआ? बेबे का टाइम पास कोनी हुआ करा। ए भाई, तै भी इसी इसी बात करा, बेबे का कोनी, के कोनी होंदा बेबे का? ना। बेबे आप चला लेगी काम, ठीक सै? बेबे आजकल किसी के घरां रही भी है के? अरे तो रही तो कोनी, मन्ने भी बेरा है, मैं न्यू कद कहूँ, मैं सारी उम्र आड़े गड्डूंगी। कोई बात नहीं, करवा लूंगी, मैं भी करवा लूंगी, देख लियो अपने मनपसंद का। पर देख, मन्ने तेरी घणी चिंता खा है। कोई बात कोनी भाई, वाए बात है, चिंता चिंता तो इब न्यू ही होती रहे। देख, मत बालकां पे ध्यान लगा दिया, अपने 2-4 साल में ये छोरा आला ये करांगे, अपने बहू आ जाएगी। समझा ले तेरे बाबू ने, सही कहूँ हूँ मैं, ले आवां के दूसरी माँ? ना बुआ, न्यू सुथरे कोनी लागां, मेरा बाबू की सेवा मैं आपे कर लूंगा। ओ, तो तू भी सेवा करेगा, मन्ने बेरा है, वा लाल चुंदड़ी आली आओगी, उसने भी मौका दे सेवा करण का तेरे बाबू की, हैं? देख बुआ, इब म्हारा तो जुकर चाल पड़या, काम चाल पड़या, इब आप तेरी देखो। बेटा, मैं भी तो करवाऊंगी, मन्ने बेरा है, थारा बेरा ना के तगाजा हो रहा घर तै बाहर काढण का। अब बुआ ने काढ देवां तगाजा करके ना बस। ना बुआ, क्या बात? तो फिर के बात है, हैं? बोले हो रही, मेरे कानी ना देखो तुम, मेरी चिंता ना करो, ठीक सै ना? दोनों बाबू बेटे एक से हो रहे हो थम तो। और देखांगे भाई, तेरे खातर भी कोई छोरा देखांगे हम, इसी बात को, ठीक है? भाई, अच्छा। छोरी वाले पर नहीं पड़्या रहे। देखो, मेरा लागे 2-4 साल में छोरा हो जाएगा अपने ब्याह वाला, अपने ब्याह ही रहे। अच्छा, मैं ठीक है। वाली बात कोनी भाई। जो थारा जी करे वो कर दे, बस। हाँ। हाँ। देखो, सोच हुआ करे छोरी की। देखो, घर में सोच, छोरी की सोच हुआ करे। चलो, कोई बात नहीं, देखांगे ले। भाभी, बालक हो तो समझा भी ले, अरे इस बुड्ढे मलंग ने के समझावां, थू थू करवा राखी म्हारी तो गाम में। बालक ए सही हो, तन्ने कोनी बेरा, 12 साल का है तो। के 12 साल का सै? देवर भाभी ने के पंचायत बना रखी है? के पंचायत होती स्याणी, तन्ने बेरा है, बाबू वाली हरकतां पे ये चालण लाग रहा सै जिकरा। बाबू कित सै? बाबू तो सै कोनी, डैडी जी है। थोड़ी इज्जत तो बोलो जी। डैडी जी? और के? बेरा मेरे तै के बोल्या? बोल्या, मैं धोती कुर्ता छोड़ के जींस पैंट पहरूंगा इब। हैं? हाँ, और मेरे तै डैडी जी बोल्या करो। ये कमी रह रही है। न्यू कह दे जींस के कैपरी ल्या द्यां, वाए पहर के हांडी जाइए। बोल्या के थम भी दे दियो थारे बापू ने। के करां, जमा समझाण दे तो रही। समझाण दे कोनी के भाभी, न्यू बता। हर चौथा दिन पंचायत बैठे इस घर में बाबू ने समझाण खातर, फिर भी नहीं मानता। रोज के रोज कह देने। रोज रोज समझाण ने म्हारा भी मुंह दुखण लाग जा है, कितना समझावां। ठीक है, उन्हें समझाण पर लागे रहियो, अपना भी पेट उसमें भर जाएगा। रोटी सब्जी की तो अपन जरूरत है कोनी। रोटी सब्जी तो खांदा है कोनी, पिज्जा बर्गर खावेगा अगला। वो तो पिज्जा बर्गर खा लेगा, हम क्यां ने रोवांगे, म्हारा भी तो पेट सै। तो वही थामे देखो। 4 किल्टियां है, इतना उसमें अनाज होवे है, वो अनाज उनका पिज्जा बर्गर में चला जाएगा। बैठे रहो आड़े माथा पे हाथ लाई। हो जाएगा तो ये तो बाबू जवान होया है, ठीक सै, तो रुक जा। तो फुटेगी। इब्बे तो किल्ले किल्ले सै, किल्ले भी डगाओगे और इस घर ने भी डगाओगे, न्यू चल्या गया तो। तो किमे समाधान करो ने। तो मैं एकला के करूं, मेरी तो जणू मानी बैठा है, तम तो न्यू मेरे ऊपर चढ़ गए दोनों। तो फिर हम के करां इब? बेटे तो थामे हो उसके, थामने बेरा किस तरह ना है। न्यू कहा हम के करां, कल हम उसके स्यामी बोल पड़े ना, थामे न्यू कहोगे, थमने सुहाण कोनी म्हारा बाबू की। हम तो किम्मे कोनी कहंदे, हक की बात में बोलोगे ना, हम किम्मे कोनी कहां, ठीक सै। अच्छा, इब हम न्यू देखांगे म्हारा कित सै, क्यूकर बोलना हमने। के करूं? बाबू ने कहूँ तो मैं मर गया, तमने कहूँ तो मैं मर गया, लाठी अर भीत बिचाळै आ गया। थाम ना मरे, ना तो बाबू मरा और ना थाम मरे। क्यों, बाबू ने तो सारा दिन खाट नी छूटदी और थाम खेत में जाके बैठ जाओ। मरण तो म्हारी आगी, आड़ै काम करा के पल्ला करके हांडा। अरे काम और कोई करेगा के खेत आला, वो फसल आई खड़ी है। हम तो लोग, हाँ। आड़ै कोई नौकराणी लगा दो, हम तो खेत में चाल पड़ांगे, म्हारा बस का कोनी बाबू झेलना। नौकराणी। जब बैठक में बैठा रहो तो भी ठीक सै, पल्लू का बंध्या रहोगा गेला गेला, रसोई में जा तो रसोई में, घेर में जा तो घेर में, भीतर बड़ा तो भीतर, यो का मतलब सै के? फिर बैठक में क्यूकर बैठेगा? उसने, और तो चल ठीक सै। मैं भाई तै कहूंगा शाम ने, इस बात पर तो बात करी जाओगी, लेकिन उसके आगे हम किमे कह कोनी सकते। हम नहीं, ना तो किमे कहण के, ना सुणन के। उसने मुंह देखण की आदत है और वो नुए देखेगा। शुक्र है म्हारा ये देख कर डट जाए, गाम राम में ना हांडदा, ना तो उसका रोज लित्तर लागेंगे। हाँ, ये काम करवाइयो तमे। हम क्यां तै करवावांगे? देख ले, ओड़ी बात करा है बेबे, के तो इनने कह दिया। तो मेरे सिर पे क्यों चढ़ रहे हो तमे? मैं करवाण लाग रहा हूँ, मैं बाबू ने शिक्षा देण लाग रहा हूँ कि बाबू तू न्यू कर। तो शिक्षा तो कोनी देंदे स्याणा, हम थामने बतावां, काल ना म्हारे ती गलत ठहरा दोगे आप, ना बतावांगे तो। तो मेरे भाई ने भी बताओ ना, मन्ने एकला ने सुणाई जाओ हर टेम में। अच्छा। अरे, किसी पंचायत सी बैठा रखी है। बाबू, क्या हो गया? तेरी वजह ते हो रही है पंचायत। हाँ भाई। बाबू, तन्ने नू कोन दिखदा आड़ै बहू बैठी, खांस का ब्यास का था। ए, खांसण में मुंह ढकणा जरूरी सै, हैं? वो बढ़िया बढ़िया बणा के रोटी, हलवा, खीर, वे दो, शर्म करे, यो लगा टूक ताई देती कोनी। अच्छा। के बात बाबू, कौन सा टाइम रोटी कोनी मिलती तने? ए, पर्दे ताणे तो शर्म ना होंदी, और शर्म बतेरी हो सै। इन पर्दे तो दो हटा, मुंह ढकण की जरूरत ना है मेरे तै। और ढंग के टूक खुआ दिया करो। हाँ, जींस टॉप पहन के चलण लाग जाओ इबे। बाबू, किमे शर्म तू भी कर ले। या बात तो तने सही याद दवाई, देखी, बढ़िया न बढ़िया बात याद दवाई है। तू न्यू करिए, वो कल पिलसण वाले रुपये ल्याई दिए थे ना, उल्टे दिए, जींस लेण जाऊंगा आज। उनको तो बाबू मैं ले आऊंगी जींस, अगली गेल ले आइए तू, हमने भी तो पहननी पड़ेगी तेरे गेल गेली पे। तू रहने दे बावली, तू पहरी सुथरी ना लागे, पहले मन्ने पहर के देखण दे, थारी छूट पाछे ही सै। बाबू, तेरी उम्र धोती कुर्ता पहरण की सै, क्यों म्हारी थू थू करवाओ तू गाम में? क्यों भाई, कोई म्हारे बूढ़े लिख के मर रहे हैं, अगर हमने धोती कुर्ते पहनने पड़ेंगे। तो गाम में कोई पहरे के जींस टॉप बाबू, न्यू बताइए तू। पहर ले। अरे तू क्या पहन रहा है? तू भी तो जींस पहन रहा है। तो बाबू मेरी उम्र सै, तो न्यू करो। पापा नहीं बे। भाई तेरा बाबू गाम ते न्यारा चाल्या करे और सदा चाल्या सै। ठीक सै बाबू। बात सुन लो ने, जींस तो दे दो बाबू ने, और ये धोती कुर्ता थामे पहन लो, जद ठीक लागोगे। देख ले बाबू। बावली, इनकी कोनी आवे। ये तो आजकल डाइटिंग पर चाल चाल की फिट रहांगे, फिट, मोटे कोन्या आवां। ये तो सै न्यू। और मैं खा पी की तंदुरुस्त रहणी आदमी। हाँ, तो हमने कुर्सी लड़न जाना है ना। ले, बावली, मोटा आदमी सुथरा लागे, अरे जींस ले बस और सुथरा लागूंगा। देख बाबू, किमे को अंदर है चोचले में, अपने मंदिर में जावे, भजन कीर्तन करे और अपने घर आराम ते रहे। भाई, मेरे तो मंदिर में गोडे भजन कीर्तन, एक कमरा में जाके देख, फिल्मी मूर्ति लगा रहे हैं। और वूफर धर राखे हैं, गाने सुने हैं 24 घंटे। ले भाई, मैं क्या न्यारा सुणूं, सारी दुनिया सुणे सै। बाबू, सारी दुनिया तो गोबर खावेगी, थम भी गेली खाओगे के उसके? अमिताभ बच्चन न्यू कह सै, हांडण तै अच्छा है घर में गाने सुना करो फिल्मी। ठीक सै, उन्हें धोरै चले जाओ बाबू, म्हारा भी पेट छूटेगा। काम करना, काम ना, मन्ने के मैं जींस बुशर्ट पहरण दोगे कि मैं सुथरा लागूंगा? जिद्दा तो अमिताभ बच्चन बुलावेगा कि नहीं बुला लेगा? थोड़े जाके हीरो पाक लियो ना, आड़ै जरूरी थोड़ी ना है। हम तो टीवी में देख लेंगे बाबू। वो भी गाम में बना था, वही थी काल बात है। न्यू बोला पहले गाम में एक्टिंग सीख ले। ओहो। अच्छा है जी। थारे तो बात कर ली क्यों ना? और के? अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, जूही चावला, करिश्मा कपूर, ये तो गेला गेला हांडा बाबू का। ए हे, ले, किसी बात करे सै। इन तो बात करूंगा कि मैं, जिदा अमिताभ बच्चन मन्ने कौन बनेगा करोड़पति ले जाने लाग रहा है। ओहो। उसमें जाऊंगा और करोड़पति मैं बनूंगा। रहन दे बाबू। बड़े बड़े बाबू। तन्ने गांव का कुत्ता तक पूछदा कोनी। सपने तो लेण दो, पूरे होंगे जब की जब देखी जाएगी। ना भाई, आंख मीच के सपने ना लिया करो, खुली आंख्यां सपने लिया करो, जो पूरे हो जा। बाबू, एक आधी बार आंखें ना फोड़ भी लिया करो, मन में भी शांति मिल जाएगी, इस घूंघट का पैंडा छूट जाएगा। हाय, तू मेरी आंख फोड़ के घूंघट हटाओगी? वो हटा ले, मतलब कहण लाग रहा। हाँ, ये बिल्ली वर्गी आंख का देखण लाग रहा, जब तक शर्म कोनी आंदी के? गाम राम में के इज्जत रह जाएगी बाबू, जब पर ओला पल्ला ना करांगे तो। ये देख किधर ले आए थे, और अपने बालकां ने देखा भी नहीं क्या मैं? ये बात? हाँ, हम तो एक आधी बार नू टेंशन में हो जा, हाँ, बेले तेरा रे, हाँ, थारे बालकां का रे सा। टेंशन में ना रहा करे, बेटी के बाप चिंता में रहा कर, चिंता में। सारी हाण टेंशन में जाई रहो, अपने दिमाग खराब होता रहा। तो बाबू, मॉडर्न थामे तो मॉडर्न जमाने की मामे सा, टेंशन ही रहोगी म्हारा तो, चिंता तो जा ली। ले भाई, चिंता कित गई? चिंता तो सही पे, चिंता, टेंशन बेरा ना तम कित तै ले रही सो। चिंता गई धोती कुर्ते आळा के गेल है, इब तो टेंशन हो रही है जींस आळा के गेल है। धोती कुर्ता? हाँ, तो थम अच्छा, मैं वो जींस अर वो पहरूंगा तो टेंशन आ जाएगी के? हाँ। टेंशन ना लेणी मन्ने। ना बाबू, इब तो थाम नाटे थे, टेंशन कोनी लेणी। ना, ना, फिर टेंशन ना लेऊंगा मैं। यो बुड्ढा तो ठीक सै बाबू, ले आइए, एक एक टेंशन गेली म्हारी भी ले आइए। तम के करोगे, तम तो खुद टेंशन सो, हैं? तम तो कोई फ्री में। इस बुड्ढे तै क्यूकर समझा ले, किसे बड़ कोनी पड़न दे। जाओ भाभी, तम चल जाओ, क्यों कलेश करण लाग रही? पिलसन वाला रुपये ला दे सेठ जी। बाबू, रसोई का सामान लेके आना उनका। रसोई का सामान खातर और आ जाएगा रुपये। कितना मांगे? पेट बेचांगे जब आ जाएंगे। अच्छा, वो मुँह कमावा, हाँ। रसोई का सामान पानी का उधार में भी आ जाएगा, मैं ले दूंगा। बाबू। अपनी जींस उधार में ले आओ, म्हारे धोरे कोनी एक भी रुपया। ले, लत्ते कोनी रखता हूँ, पर चुन्नी का सामान रखा है, रसोई का सामान शहर में तै ले दूंगा, जींस का सत्य है। तो इब तो थाम हीरो बन गए, कौन बनेगा करोड़पति, उसमें जाओगे तो सारे जान पिछाण होगी, जींस नुए दे देंगे फ्री में ही। अच्छा, फ्री में कौन देगा? पहले तो घर पे लेके जाने पड़ेंगे लत्ते, बता दिया नहीं देंगे। बटे वहां बता, पहले कौन देगा? अगला बारने चलो। क्यूकर भी नहीं लिया पड़ता, इन्हें ले जा कि तो कटेगी किसी का रात। बाबू, कौन से तो डट जाओ। ले दे, रसोई का सामान ले दे, तो राजे तो रुपये ले दे। बाबू, ये ले देंगे रसोई का सामान, रह दो बाबू, कित हांडोगे थामे बुढ़ापा में ही। बावड़ी है, किस तरह बुढ़ा कहण लाग रही है, समझाई तो थी तड़के ही। जाओ, तुम भीतर चले जाओ, क्यों? तो डैडी जी, कृपया करके रसोई का सामान हम ले आवांगे, ठीक सै? आप बैठक में जाके बैठ जाओ, वहीं पे खाना पहुंचा दिया जाएगा आपका। तू एक काम कर, वो रुपये ल्या, और मैं यो गया, और यो आया शहर में सामान यो लेके। कोनी माने बेबे, और मैं बैठक में बैठा हूँ, तक आज ले। बाबू। के था यो? के था यो? तो मन्ने भी तो देख्या है, मैं किसने कहूँ? तो हम किसने के कह द्यां? मैं तो कोनी देऊँ रुपये, ठीक सै, मैं तो मांग भी ना रही हूँ। चला खेत में। चालना ही पड़ेगा खेत में, और के करोगे आड़े? ये उड़ाई जागा और तम भी हाथ पै हाथ धर के बैठे रहियो, देखां कड़ तै रपिया। चार टूक घालूंगी, इनके तो नुए ड्रामे चले जाएंगे। उठ ले। मौसा है, के करण लाग रही सै? पकोड़े तारूं सुसरे के। सुसरे के पकोड़े? के कहण लाग रही सै रांड? मार दिया के बुढ़ड़ा? उसने क्यों मारूं थी? उसे खातर तो पकोड़े तारूं सूं। अच्छा, उसे खातर। तन्ने कहा बुड्ढा के पकोड़े तारूं सूं। मैं तो सोची सै छो छो में भाई बुड्ढा के कर दी इसी तिसी। ए, उसकी क्यों इसी तिसी होती? उसने तो सारा घर की इसी तिसी करके धर राखी है और म्हारी बना राखी गेली रेल। ए बेबे, एक बार तेरी रेल ने थाम और तू नू बता, पकोड़े क्यां के बनावे है? ए बेबे, एक चीज के बनाऊं तो बताऊं भी। मतलब? मतलब के? आलू के, गोभी के, पनीर के, पालक के, 70 ढाल के पकोड़े तारने पड़े उस खातर। हे भगवान, जमा गटका उड़ा पड़्या है। के इलाज कराएं इस बुढ़ड़ा का? इलाज? मैंने को थी, चल छोड़, इलाज तो याद आया, ये मेरी मामी का फोन आया था। फिर के करूं? के करेगी? आगे बात तो सुन ले। छो माल छे, फिर के करूं? पूरी बात सुन लिया कर ठंडा दिमाग तै। बेरा मेरे मामा के बोला, नू बोला, बोला, मेरी साली है ना, विधवा हो रही सै, तो उसका थारे गाम में कोई रिश्ता करवा दे। फिर गाम में तो रिश्ता होगा, फिर उस बुड्ढा का इलाज कितना हो गया? मैं उनको खप्पर भरनी, दिमाग सै के धरया है तेरे सिर में ही बे। ए, तन्ने एक बात तो बतानी भूल गई मैं। तेरे लिए बता दे बेबे, मैं तो बाद में गा लूंगी मेरे रांडे रोने। यो जो दिमाग था ना, मन्ने तो इसके भी पकोड़े तार के दे दिए उस बुड्ढा तै। जदे तेरे में दिमाग कोनी, जदे तू मेरी बात ने कोनी समझी। मैं के कहना चाहूँ, तू नो समझ। मैं नु कहूँ, उस मामा की साली ने अपने ससुरा के क्यों ना ले आवां, रांद कट जाएगी, ठीक सै। क्यों छाती पर छड़ा भरण लाग रही सै? एक थोड़ा सा हो, और नू बता, वा आगी ना, सारी जमीन पर कब्जा करके बैठ जाएगी। जमीन पर कब्जा? है, किसी बावली बात करे है? बावली मैं कोनी, बावली तू होली। मैं नु कहूँ, पहले इलाज ऐसा कर लेंगे, जमीन जायदाद पहले अपने नाम करवा लेंगे, फिर बुड्ढा का परथा करवा देंगे। तू नु सोच ना, बुढ़ापा में सेवा भी कोनी करनी पड़ेगी। वो बूढ़ा पनीर खावे, नरा दिमाग सै उसमें, तेरा जमीन नाम करवाओगा के वो? तो बैरण उसने कहवांगे, गुड़ा चुपड़ा के करवा लेंगे, कह देंगे, "बाबू, जब ब्याह करवाना है तो जमीन जायदाद म्हारा नाम कर दे।" दिमाग लड़ा के काम कर, ठीक सै? तेरा सच्ची में पकौड़ा में जा लिया सारा दिमाग। या बात तो तू ठीक कह, मन्ने तो सोची ए कोनी थी। सोची कोनी थी ना, तो मेरे बेबे इब सोच ले, ठीक सै? तो तू न्यू कर, पकौड़े तार और बुड्ढे ने बुलाने की तैयारी कर। मैं नु कहूँ, आज तो बात करिए ना। क्यों? मैं नु कहूँ, आज तो श्री गणेश कर, पकौड़ा के गेले गेले। सुन लेगी के? एक दो दिन बढ़िया बढ़िया पकवान देवांगे नी बना के, आपे बुलाई में आ जाएगा वो। एक दो दिन? 1.5 साल तो मन्ने हो गया नए नए पकवान देंदे नी थी, इब एक दो दिन और पूछो। तो के चाहवे है? इब चालू के जाना लेकर? मैं नु कहूँ, हाँ, पकौड़े घाल तू कटोरी में और चाल बाबू धोरे। आज रिश्ते की बात छेड़ देंगे। छूट जागा पैंडा बुढ़ळा तै बावळी, ठीक कहूँ सूं, तू मेरी बात ने समझे कोनी। दांदरे पाड़े जाइए, इब पकोड़े घाल लियो। देख, 2 घंटे ला दिए, इब लग पकोड़े नहीं उतरे उसतै। आए उषा, एक दो दिन लागेंगे बेटी पकोड़ियां में। आए, दोनों मुंह ठाया, पकोड़े कित सैं? बाबू, पकोड़ा बरगी बात ले आए सां। पकोड़े तो बरगी बात तो रोज जाणा करो, पकोड़े ले आए जित पेट भरा बाबू, बात तै पेट भरेगा बाबू का? आज बात तै तो पेट भरेगा। बात तो इसी बाबू। मन्ने बात तै पेट कोनी भरना, पहले पकोड़े ल्या दियो अर वा सॉस आली बोतल ल्या दियो। बाबू, एक बार सुण तो ले पहले पूरी। हाँ, ये न्यू माना क्यों पड़ा सै? तो बाबू, तेरे काम की बात सै। बता। जद आए हम तो तन्ने बताण ने। बता, के काम की बात सै? मैं न्यू कहूँ थी बाबू। हाँ। तेरा ब्याह करवा द्यां तो। हैं? हैं? मेरा ब्याह? और बाबू? कौन सी करवाओगी? इबे तो तू जवान नहीं पड़ा है बाबू। और कत्ती, तू न्यू बता, किसी सै उषा? तू बता, इसने बावळा बाठा ने कोई मेरा। सुथरी है बाबू, म्हारे तै भी घणी सुथरी सै। अच्छा? और? फिर तो ठीक सै, करवा दियो। कद चालना है तेरे? बाबू, फिर एक शर्त सै। मन्ने भाई थारी ना ना, और डर लगे, झूठी बात सै यार। ना बाबू, सच्ची बात सै, कहो तो रिकॉर्डिंग सुणा द्यूं, मेरे मामा मामी तै बात होई है मेरी। अरे मेरे मामा की साली ए तो सै। तेरे मामा की साली? और के? वो भी तो और हुआ। हाँ, वा ए तो, कितनी सुथरी, थमने देखी कोनी थी जद। ले भाई, करवा दे, बढ़िया सै। और शर्त बताई, के बतावै थी तू? तू न्यू कह, इसे सुथरे सुथरे सूट दवा के ल्याऊंगा बावळी। ना बाबू, सब शहर में मेरे गैल चालिए थे, 5-5 हजार के लिए। सूट कोनी चाहिए बाबू हमने। तो सैंडल दवा ल्याऊंगा। सैंडल भी कोनी चाहिए बाबू, पहले म्हारी बात तो पूरी सुन लो। तुम किम्मे मत ना लियो। वा थारी माँ होगी ना, उसने दवा ल्याऊंगा सुथरा सूट। हाँ। रहेगा, मैं सुथरी लागेगी। सूट और सैंडल तो उसने दुआ दियो, म्हारी तो शर्त या है बाबू। ना वो भी, वा नई नई आओगी ना, तब तो पुरानी होगी, वा सुथरी भी लागेगी। ठीक है बाबू, मैं न्यू कहूँ थी बाबू। के कहती, बोल देगी, बाबू पै डट्या कोनी जांदा। एक किम्मे बात भी होगी, बताओ भी की बाबू ने, अक जी काढोगी बाबू का। मैं न्यू कहूँ। बाबू, इस पर कोनी बोली जा, मैं न्यू कहूँ बाबू। नहीं, तू डैडी बोल पहले। हाँ, डैडी जी। हाँ, मैं ये कह रही थी कि आपके जितने भी जमीन जायदाद नाम है ना, वो हमारे नाम करवा दीजिए। तो बाबू, हम तेरे तो बच्चे हाँ, तेरे बालक सां, के किते लेके जावांगे? तो बाबू, या तो भाई। हम थारे बालक कोनी के? ना बेबे, रहण दे, बाबू कोनी के होंदा, चल रहण दे, मैं नाटी जाऊंगी माँ। बावली हो रही, किसी बात करे है, जमीन की क्या बात करे है? जमीन तो सब गाम की थारे नाम करवा दूं। ना बाबू, गाम की कोनी करवानी, या जुणसी अपनी है ना, या ही करवा दो। करवा दूंगा, तुम ब्याह करवाओ फटाके से, जमीन थारे नाम हो जाएगी। ठीक सै बाबू, जमीन जायदाद नाम हो जाएगी ना, उस तै अगले दिन बहू आ जाएगी थारे। अगले दिन, दूसरे दिन ले आऊंगी। पहले बहू ले आओ, पाछै करवा दूंगा जमीन नाम। तमने बेरा सै, बाबू बात कह दिया ना, मुकरदा कोनी। इतना भरोसा भी कोनी के तमने बाबू पे? भरोसा तो पूरा सै। फिर बावली, उसका रिश्ता वाला कोई और आ जाएगा, और जमीन ने तो कदे चाल के करवा लेंगे ना। तो बाबू, रिश्ता वाला न्यू कुकर आ जाएगा, जद मैं नाट रही मेरे मामा ती। बावली, बेरा ना होया करे आदमी का, वो गाहक का सगावड़ का मन कित बदल जा, तेरे मामा का मन बदल जा। ना। नहीं बदलता है बाबू, हमने जमा पक्की कर दी। या जिम्मेवारी तो मेरे पे छोड़ राखी थी मेरे मामा ने, बोले बेबे तन्ने ही करवाना रिश्ता। कोई ना, थम या ब्याह आली तैयारी करो और मैं जमीन ने नाम करवा के आऊं थारे दोनों के। मैं भी न्यू कहूँ, ब्याह जब होगा, थोड़ा खाया करो, नवा तंग होगा, कदे वा भी भाज्या है। हाँ, ये पकौड़ा खाओ तो बाबू। बढ़िया बढ़िया खावांगे सारे, तू भी खाइए, या भी खाएगी, मैं भी खाऊंगा। तली होड़ी चीज कम कर दे बाबू, नहीं तो नरे मोटे हो जाओगे, ब्याह में भुंडे लागोगे। ए, किमे आट कोनी, होण दे थोड़ा मोटा, मोटा ही सुथरा लागे। ठीक है, ये मैं मरकला रहूंगा, न्यू हो जाएगी, बाबू। बटेऊ को फूक मार दिया तो उड़ जा बटेऊ। इब सुथरे लागो और मोटे ना होइयो। हैं? सही लागू। और कुर्ता पजामा में तो कती न्यू लागे बाबू, जणो तो जवान सै। ना भाई, पैंट कोट ले आऊंगा। हैं? मानोगे तो। और ना तो पैंट कोट नहीं बाबू, वो जींस में किसा लागूंगा? तू न्यू बता, जींस में। जींस में कौन जाया करे मंडला? तो? तो के बात होगी? आजकल आले तो जींस में ल्यावें बाबू, तू जींस काढिए अपने। शेरवानी लेके आवांगे, सुथरी लागेगी बाबू। ए, तू रहण दे, मेरी मान लिया कर कदे तो। शेर शेरा ये चीज मैं कोनी पहरूं भाई। ना बाबू। ना, मैं जींस पहरूंगा। आजकल का स्टैंडर्ड का छोरा है। स्टैंडर्ड। एक बात बताओ, शेर के कपड़े पहन के चल्या करें ना? हाँ, मैं हूँ शेर बतेरा सूं, मन्ने किसी की कॉपी करने की जरूरत कोनी। हाँ, ठीक सै। उसने ज्ञान तो है कोनी बाबू। लखी अपने ट्रेंड पे चल्या करे, दूसरा का नहीं। पता है इसने। कोनी ज्ञान बापू, दिमाग को रह रहा, बुढ़ापा आ गया उसमें। जा, तगाजे तै तम वो बात करे, तेरे मामा तै, क्योंकि एक दो दिन में ये तम तैयारी कर लो ब्याह की। बाबू, मैं न्यू कहूँ थी, थम वकील तै बात कर लियो। जाण लाग रहा कोर्ट में, थमने सा नगा के चला दूंगा। ठीक। थारे नाम करवा दूंगा, जा, मैं सर में खा लूंगा पकौड़े, जा। ए, मर ले तगाजे तै इन्होंने, जाए। ठीक सै बाबू, हाँ। बात करके बताइयो मन्ने। पकौड़े तुम खा लियो। ठीक। देखना दियो। सही कहा। जमीन नाम करवाण में के जागा, बहू ब्याह करवाण लाग री, इसतै अच्छा और के होगा लक्खी तेरे खातर। चल। या किसी दुकान खिंडा राखी है? दुकान कोन खिंडा राखी, नई मम्मी आवगी, सामान जचाण लाग री सूं। नई मम्मी आवगी? तेरी मम्मी आड़ै आण लाग रही है? मेरी मम्मी ना आंदी। तो? मेरी सासू माँ आवगी। मेरा ससुराली रांड है। माँ नै मरे 10 साल हो लिए, ये कित तै आवगी? नहीं आवेगी। नहीं आवगी? मेले माले लाग गए के? उड़ै तै मिलती हो, मन्नै भी बता दे। हाँ, मैं ही बदल जाऊंगा। लाग ले लाइन में, पहला तू ही लिया, तेरे बाबू की तो फेर देखी जाएगी। की शकल सुथरी कोन दी राम नै, बात तो सुथरी कर लिया कर। मेरी शकल भी इसी है और मेरी बात भी इसी है, सुणनी हो तो सुण ले और ना मन्नै मेरा काम करण दे। कर ले तेरा काम, मन्नै तो कोई सी मजा कोन्या आंदा। लाग री बकवास करण नै, के बोले, नई मम्मी आवगी, नया तेरा बाबू की वा आवगी। बाबू का दूसरा ब्याह करवावां। बाबू का दूसरा ब्याह? इस उम्र में कौन अपनी छोरी दे देगा बाबू नै? नू बेरा पोता पोती होण आले हैं। मंजू के मामा की साली सै, वा लेके आवांगे। अच्छा, नू आ जाएगी चाल की नै, अगली भी सारी चीज देखेगी। आदमी नै मरे नुस्कन 2 साल होए हैं, मुश्किल तै 35-38 साल की होगी, अर बाबू कर रहा 50 पार। फिर अपणा घर में क्यां की कमी सै? अरे कमी तो कोनी, तू एक बात बता मन्नै, जब तन्नै 35 साल का आदमी गेल बांध देते, रह ले रे के तू? फिर मैं कौन सा विधवा हो रही सूं और मैं क्यों जाऊंगी किसे के? लुगाई, थारा तो मेरा सौदा कोन समझ में आंदा। एक बात बता, बाबू नै कौन मनावैगा? बाबू तै कौन बात करेगा? मना कर ली। हैं? और मान भी गया बाबू। अरे लुगाई, कसूती चापटी है वही। म्हारे तै सलाह लिए बिना तू बाबू के परथे कराण पै चाल पड़ी। बस, डट जा, डाट ले गाड़ी नै। मेरी तो डटे रही है, मेरी कोन्या हो रे ब्रेक फेल। ब्रेक फेल नहीं हो रहे थे, आज ही थारे समझाया तो गया कोनी वो, ये समझाओ था मैं। कितना समझावे, कुत्ते की ढाल भौंके जा, दे बाबू टिक जा, बाबू टिक जा, पर टिके जब ना। ये भी टिक जाएगा, उसकी बुआ लाग री। हाँ, टिक लिया, बहू आए तो लोग टिकैं नै, तो आदमी आया पाछै बहू भी टिक जाया करै, पर तू ए कोन्या टिकण लाग री। आदमी तो बेरा ए कोन पाटै साला घर में होण के लाग रहा। अरे न्यू बता, किस लालच में बाबू का ब्याह कराण लाग रही है? बिना लालच तो लुगाई तू किम्मे कोन्या करै। मेरा ससुराली मन्नै रोटी कोन्या पो के देवै बिना उसका तो तू। बाबू तो लालच दिया है जमीन का। जमीन का? उनका जमीन जमीन अच्छी होगी। अपणा थोड़ी सै। अरे तो बाबू का नाम सै, इब वो अपणा नाम आ जाएगी। नू जमीन नाम करवाण लाग गया के? फद्दू ला रही हो बाबू नै थम? के बात है, हमें फद्दू दिखां के थमनै? ये तो लुगाई। म्हारा शकल पे लिख रखा है के? लिख रखा है। ये जमीन के चक्कर में तू और बड़ा कांड करण लाग रही। कांड है के? अच्छी बुआ लाग रही, कब तक मार दो तो तगड़ा छोड़ देगा। सारा दिन नू घूरा जा है, नू देखा जा, कड़ै को जाऊंगी, कुकर मुंह दिखेगा। अरे तो सारा गांव में नू हांडै है बाबू, बहू आया बाद किमे फर्क कोना पड़ै। ये तो किमे किमे है। खुद की लुगाई आ जाएगी ना, आंख हो जाएंगी उसके। हाँ, हो ली आंख। वो गांव में 20 जने इसे दिखा दो, खुद की लुगाई आया बाद भी दूसरे का नू राखे जाएंगे। और के मुंह दिखाओगे गांव में थम? फिर उनमें तू भी तो ना हो शामिल कदे। देख कदे तू भी दूसरे की बहू नै ताकदा हांडदा हो। तेरा बाबू ऐसा कोनी, जब बाबू ऐसा है, तो फिर बेटा पे के उम्मीद रखूं मैं? ओहो, डट जा तू, तेरे गेल कद सी मैंने धोखा कर लिया। कर भी ना लिए, बहम में ना रहिए, कदे करके बैठ जाए। बहम में ना रहिए, या काढैगी मेरे बहम। लालची औरत, इतना लालच अच्छा ना होंदा। तेरे खातर करूं सूं। मन्नै कोन्या चाहिए, मन्नै तो, मन्नै नू बेरा है, कित्ते कोना जाणी। और मेरी बात सुन, उसने ब्याह तन्नै ना चाहिए, लेकिन मन्नै चाहिए। तो लुगाई, उसने बाबू का ब्याह करा देगी, फिर कित मिलेगी? मन्नै नू बता, उस गेले ब्याह कर लिया, कल नै बालक चिलक होगा, फिर कित बड़ोगे? होंगे न जमीन के तीन चार हिस्से। क्यूकर हो जाएंगे? जब म्हारे नाम आवैगी, हम उल्टी क्यों देवांगे उतना जमीन? नू जमीन नाम कोना करे, आगली है ना, घर का घेर बना के धर देगी। तो मैं तो बाकी नहीं बना के धरती। लुगाई मंदी बोल ले, नी मेरा ससुराल का रैपटा मारूं, दीवार में लागी जाके नै। मेरा काम था ना, वो मेरा कर दिया, यो और करण दे, नहीं और छोड़ के जांदी रहूंगी मैं ते। हाँ, जांदी रहेगी, ले करके तो दिखा तू, मेरा ससुराल गट्टे नहीं काटूं तो। गेली लाके करवा ले, मेरे पै ना सुंघाया जांदा। हाँ, इबे लुगाई आले लत्ते मैं ठाए हांडूं हाँ। मैं अपन तो अपने सुथरी ढाल जचा के धर राखे हैं। लाग री बकवास करण नै। अरे मेरी बात सुन ले, ये भी सोच विचार कर ले किमे कोन रे इन चीजां में। क्या सोचूं? अपन देख लुगाई, नू रोमांटिक रोमांटिक बात ना करे, अगर सारे छो ना तू मेरा कति तळै नै गेर दे। मेरी बात सुन भागवान, किमे कोन रे इन बातां में, ठीक सै, भूखे मर जावांगे, इसा काम हो जाएगा। मैं तो भूखे मर लूंगी, लेकिन बाबू का गेले एक घर में कोन रहूंगी। हाँ, तो मेरे पे कोन रहा जांदा। तू के सोच रही है, आंदे न्यारा करेगी बाबू नै? वो ऊपर चुबारा पड़्या ना, उसमें रह लेगा, जा। अरे मेरा सुसरा आली देख के, हे भगवान, देखण लाग रहा है, बाबू चुबारा में रुला दे। ठीक सै, ऊपर पड़ा रहेगा, नीचे ना आवेगा, ओड़े पहुंचा दे दो रोटी उनकी। हाँ, पहुंचा दोगे थम, पहुंच गई रोटी, खा ली थमने भी। तू ब्याह सुथरे ढाल होण देगा, कोनी होण देंदा, नू बता दे एक बार। कोन्या कलेश करदा देवी, मैं कोन्या कलेश करदा, डट जाओ थम, मान जाओ। किसे ढाल समझ जाओ, रहने दे, मैं नाटूं बाबू ने, ठीक सै, गलत फैसला था रहा। भरोसा। मैं बैग ठा के मैं चली जाऊंगी घर में, तेरा बाबू ने रख लिए। मेरे सुसरा आली, तन्ने तो है ना, वो धमकी कोनी आंदी, मैं चली जाऊंगी घर में, मैं चली जाऊंगी। जै मन्ने कोई और पा जा, नहीं, मैं तेरे धक्के मार के काढूं यार मैं। कोई पाणी तो कोनी लाग रही मन्ने। तू टोहगा तो दिखा, उसने देखूं और गेली तन्ने भी देखूं। देखा तू, देखण आली चीजां तू देखदी कोन्या। ठीक सै, कर ली, संगवा ले तेरा। तेरा बाबू कर तेरे आंख लाग रही, थामे देख लो, चाचा कने मन्ने जरूरत ना है, बाहर के लोगां का। लुगाई है तू, बेफालतू का नाम ना धरे, नहीं मैं बताऊं, तेरा मेरा आड़े इसा खड़दू होगा, ब्याह बाद में, पहले तो डॉक्टरी हो जाएगी। एक दिन तो इसा बता दे, इस घर में खड़दू ना होया हो, रोज होवे सै। महाभारत का युद्ध छिड़ै है रोज की रोज। मेरी बात सुन, इब कोना करदा तेरे गेल खड़दू, एक काम कर ले, रोटी खा ले, भूख लाग रही है, खा ले, फिर देख। आ गया ना लाइन पे? देख, मैं लाइन पे हूँ, तू ये लाइन तै उतरी रह गई भाई, इतना छोह भरया रहेगा, इतना छोह भरया रहेगा। अक जाड्या मन्ने तो कमरा में हीटर लाण की जरूरत कोना पड़ी। भाई, ये देसी हो, नहीं होंदे, बिल्ली ठा ले, जा, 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 तावड़ी जा। और सब्जी माड़ी गरम कर ले। छोटी डाउट सै, कर ले, क्लियर कर लो। हाँ, बता, के डाउट सै? तू मेरी तारीफ करे है, अक बुराई करे है? अरे भाई, तेरी मैं बुराई कर सकूं के? तेरी तो भी ना दिए ना, देख लिए, मोरनी की तरह ना जाऊंगी। भाई, भाई, किसी सोच में पड़ रहा है? के करण लाग रहा है चिमटा गेल तू? भाई, सोच तो मेरे बहुत हो रही है, अर चिमटा, ये अपना हाथ में चिमटा ही रहेगा। चिमटा ही रहेगा? किसी बात करण लाग रहा है तू, चिमटा रहेगा? और नई मम्मी जो आण लाग रही है। ओहो, या बात तो मैं तेरे तै करण आया था भाई। तो नहीं बेरा के? के लफड़ा सै यो नई मम्मी आला, या बात सच्ची सै के? सौ की सौ। अक बाबू की नई मम्मी ल्याऊं। अरे मतलब अपनी नई मम्मी, बाबू की बहू। बुढ़ापा में कौन बहू देगा? न्यू बताइए बाबू ने। देगा, अगले मोड़ बांधण की तैयारी कर रहे हैं, दोनों तो बन्नो तैयार हो रही हैं। अरे बाबू, बोले मैं तो ल्याऊंगा, बतावां। इनने तो उल्टे खुट्टे गाड़ने हैं। भाई, खुट्टे उल्टे सुल्टे इनके तो बेरा कोनी, पर मन्ने बेरा है, आपां दोनों कड़कताण लागणे हां। लागणे हो तो दिखण लाग रहे हां। अर तन्ने बेरा है, न्यू तो कोई आवे कोनी, आवेगी तो किते लुच्चे घरां की आगी तो आपां ने कोन जीण देगी। अरे तेरले सुसराड़ियां का तै बताओ है। मेरले सुसराड़ियां का तै? हाँ, जिक्रा कोन करेगा बड़ी अंतर आगे। मेरे आगे जिक्रा तो करया था, फिर मैं सोच्या कदे झूठ बोल दियो, जद्दे तो तेरे धोरै की या बात क्लियर करण आया सूं मैं। झूठ बोलण नै हांसी मजाक का टाइम चल रहा है, अरे जिंदगी बर्बाद होण में हो रही है। मन्ने नू बेरा है अमित, किम्मे कोन रहेगा। इन लुगाई आती है और बोला बस जमीन नाम करवा ले, हाँ, जमीन नाम करवा ले। अरे जमीन गई गुसड़खाने में, इज्जत भी तो किम्मे चीज होंदी होगी। अरे वा ये छोड़े कोन्या। अरे मन्ने न्यू बता, बाबू अपना घणा तेज है, न्यू जमीन करवा देगा के नाम? अरे बाबू तो करवा भी देगा लालच में, तन्ने बेरा कोनी बाबू का। ले बेटी होगी थारे नाम, अर सुसरा आली दोनों अपना नाम करागी, तो अमित आपां दोनों भाई न्यू ही मारे जावांगे, कह जोगे कोन रवांगे। दिखणे लाग रहा भाई। पूरी जिंदगी लुगाई गुलामी में काटनी पड़ेगी। भाई, समझा लिए फिर तो इनने। अरे मैं तो समझा समझा छक लिया, मन्ने तो सीधी एक के धमकी दे, मैं जाऊं अपना घर ने। इब न्यू बता, मुश्किल तै तो कह कुहा के तो प्रथा होया था, इब या चली गई तो दूसरी कित तै ल्याऊंगा मैं? के करां भाई, किमे तो माटी बाबू ने पीट राखी है, और किमे इब इन तै कह दिया, ये चली गई तो ये कुटवा जाएंगी माटी। मन्ने तो नू लागे अमित, दो दो सूट आपां ने अपने सिमाने पड़ेंगे, चाहे गाम में लिकड़ना पड़ गया तो भाई ओढ़ पल्लू करके लिकड़ना पड़ेगा। लोग नू सोचें किसे की लुगाई ये जा है। अरे बाबू ने इसी माटी कुटवा राखी है, अपना कोई लासी भी कोन घाले है। लासी की बात करे तू? किसे का बारणा आगे का लिकड़न में भी हुआ है ना, अगला पहले ताला मार ले सीधा ए। अक बोला भाई, म्हारा तो कोई सै ए कोन्या। अरे मेरे यार दोस्त भी जिक्रा करे हैं बाबू के बारे में, तो न्यू कहे हैं, देखिए, एक तो मेरा दादा देख, मेरा बाबू देख, धोती खंडका पहरे और थारला वो जींस टॉप में, के बात है, जमा ए शर्म लिहाज कोनी, तो हम समझा कोन सकदे भाई। ये दो एक आधा दिन किते पंचायत पुंचूत में जाणा, पहली बात तो किते बुलाओ कोन, जड़ा बुलाओ, उस दिन खंडका जरूर बांध ले है, नहीं तो नू कोन्या बेरा, अरे करणा के है तन्ने, मेरे अरे, कौन पंचायत में बाबू की सुणन लाग रह्या सै? अर इब तो न्यू कह है, बाबू ने पंचायत में ही कोन बिठाण दे। बोले, इस तै घणी बिरान माटी के होगी? अरे, बहू आया पाछे, जो थोड़ी बहुत किसे गेल उठ बैठ सै घर कुणबा में, वो और बंद हो जाएगी। भाई, मैं बताऊं, अपनी कुटनी है माटी। कुटन लाग री, लाग री कुटन है। भाई साहब, जी तो इसा करे है, आड़े को तार तूर होंदा ने, मैं आड़े लटक जांदा, मैं की सूं। हाँ, तू तो लटक जाइए यार, मन्ने आड़े छोड़ जाइए एकला इस आड़ जंजाल में। आड़ जंजाल, आड़ जंजाल तो तेरे आली ने बताओ सलाह दी है। देख भाई, मैं बताऊं तने, यो तो तू सै मेरे गेल है, और मैं एकला होंदा ना, मैं कद का चल्या जांदा बस। मेरे पे कोन देख्या जांदा। बेरा ने, ए माँ, तू ए सद्बुद्धि दे दे ने, किते बैठी सुणदी हो तो म्हारी। कड़े माँ की कड़े मानेगा, इसका तो दूसरी माँ ने हो रही है। हाँ, नु कहे नहीं मम्मी, और मन्ने नु सुनी है, बोले माँ कोना कहनी, मम्मी कहनी है। अरे वो डैडी भी कुहाण लाग रहा सै, माँ तो याद आ गया, डैडी। भाई, ये अपन डेड करके मानेगा और किमे कोना, देख लिए मन्ने लक्षण। आखिरी में आपां दोनों ने घर छोड़ के लिकड़ना पड़ेगा। भाई, एक बात न्यू भी हो सके है, के बेरा नई मम्मी का आए पाछे बाबू मान ही जा। हाँ, मान जा। लगे तने माननी अभी। जे सुधरना होंदा ना, बालकां ब्याह होंदे सुधर जांदा। हमने तो नू बेरा है, अक चल रहे, माँ छोड़ के चली गई थी आपां ने, इसा तो थे कोनी आपां बालक सा, वो संभाल राख्या था, उस टाइम तो ये देखण लाग रहे हाँ। माँ आगे कुकर राख्या हरदा, आज तो इस आदमी ने मुच्छां ही मरोड़ी नहीं टूटण दी है। भाई, न्यू कह्या करें, ईश्वर के घर देर हो, अंधेर कोनी। के बेरा भगवान ने अपना खातर यो रास्ता चुण्या। अपनी जिंदगी में कोनी देर दार, अपनी जिंदगी में नरा अंधेर ही अंधेर है। वो कहा करे ना बोला, काली रात वा चाल रही है, अपनी जिंदगी न्यू ही रहनी है भाई। आप ही तो किते आस ला जोगे भी कोनी। लाग रही अपनी तो आस भाई, ये जो होगा ऊपर वाला का भरोसा है अपना। ठीक सै भाई, मैं तो न्यू कहूँ आँख मीच लिए, जो हुआ हो ही जाण दे। मीच राखी है मन्ने तो। ठीक है। तू किमे ना कह दिए भाई, नहीं तने बेरा भूंडे आप ही होवांगे। भाई कहण जुहा भी तो कोनी, ये सबकी हामी में हामी भरनी पड़ेगी। ठीक सै, आप इन तो कुआं में धकेलेंगे तो कुआं में पड़ जावांगे, और झेरा में गेरेंगे तो बस मेरा तो डर यो हो रहा है हमें तो, ये लुगाई अपना नाम ना करा ले जमीन, अपना दोनों हक करा दी तो भलाई सै, जै इनका नाम होगी तो नू सोच ले मेरे भाई, नौकरी नाकरी तो जा भूल, तू बर्तना का संभाल लिए, मैं झाड़ू पोछा का संभाल लूंगा। मन्ने दिख गया, इब्बे तो अपन दोनों भाई काम बांट लिया, कल न राड़ कोनी होगी दोनों के बीच में। भाई के बोलण लाग रहा सै? साची बोलण लाग रहा हूँ, आगे तै दिखण लाग रही है मन्ने। वो कागज कुगज देख दाख लिए भाई, अपने पे नहीं होगा यो काम, कदे न्यू सोचदा हो। ये के धोकण खातर लिया है कि आप ही जै लत्ते रे कासणे धोवांगे तो। वो तो मेरे पे भी कोनी, पर के करां, टाइम बलवान हो, करवा दिया करे। अर बलवान तो याद आई, वो काका बलवान धोरै चल्या जाइए। ओहो, काका बलवान का फोन आया था, वो खाद के कट्टे ठा के ल्याणे थे भाई। हाँ। याद तो मेरा भी आ गया। अर मैं तो नू सोचू हूँ, करकन ऊपर थाला आला, अर कटकन या सरसम, छोड़न हो रही खाद, नाट जा, कदे का काम तो ठेके नै देंगे, हम कोना राखते। ठीक सै, फिर मैं नाट के आऊँ। जा, नाट जा। मेरा भी काम तो जी। अरे यो जिक्रा ना करिए किसे आगे भी, एक मेरा बाबू यो खेल खेल ला रहा है। ठीक जब होगा, जब आपे बेरा पाट जा सारा गाम ने। अरे लियाओगे, अगाड़े गाल में रैली कटवाओगे? ना भाई, क्या ना होंगे, अरे बस की खड़ी कर दी, चाल पड़ते सीधे। मम्मी, थोड़ी पीछे सीमा में कोन बड़ना है बे, सोण सामण होगा। ओ तेरी का। मामी, बेल पता ये बोलण लाग रही, मम्मी। मामी, आने में कोई, मम्मी, माँ। मम्मी जी, मामी नहीं, मम्मी जी। अरे समझा ले बेबुद्धि ने। मामी पहले आती तेरी। अरे तू मर ले, अरे चपा खड़े है। तो बाबू आड़न ते तो वो होगा एक जणा और ना भी रिबन राबन कोने ले। पैर तो चुचकार लेण दे, रिबन। सही कह, पायां में पड़ जा। ये कौन भी चुचकारने पड़े? ना, सर पे बैठ जाओ। देखिए, अगर मामी पहले सुतरी न्यू कर, तेरी माँ ने कह दिया, चुचकार लेगी उनके पैर। एक बात तो कहनी पड़ेगी, मरते भी सुथरी है। मेरा ससुराल ही। मम्मी किसकी है, नू बता देना है। मम्मी जी कहूँ। बता रहा है। मम्मी नमस्ते। तन्ने नया इनविटेशन दे, मेरे ससुराल रे, इनते नो खड़ी है, जो ना बे मारी हो। टेक दे ये लोटा, टेक दो। धराड़े वो कुकर करे करे, हमने तो ज्ञान भी कोनी। मम्मी आपने बेरा होगा। हाँ, मन्ने बेरा है। हाँ भाई। बेटा, उधर लोटा धरी। यो इनका के करेगी रे? यो क्या कर रहे हो? नीम है, पीपल लाग रहे। सासू साहब, हमने जितना बेरा था उतना कर दिया। मन्ने गाल मत ले। हाँ। चावल खत्म हो रहे सै, ये सर पर धरण का थर सै। हाँ, तो धरते फिर पहले पानी बता। काहे भर ल्यान दे अरे फिर? फिल्मां में कौन देखा तड़ा दरिया करे, मम्मी लात मारेगी। घर मान दी, बेइज्जती करवा दी। तू उड़ा खड़ी हो, जा। जे लात ला के नीचे पड़ गया, फूट जाएगा, वो 100-150 का नुकसान। हाँ, हाथ में गला लिया, हाथ में। हाँ, जा। मेरा बस। ओ, ओ। देख, कर दिया नुकसान बाबू, आंधे घर में को कर दिया। अरे, गरमाया तेरी बहू ने, अर तन्ने। मेरे ससुरे आली, कती अकल कोन्या। उड़वा दिया लोटा। एक लोटे का नाश करवा दिया। मारा कोन करे। चलो, चलो। अब बाबू रुक जाए बे, वो आरती की थाली कोन लाई? अरे यार, खाली थाली लाई सै बाबू। ओ भाई, सुन का सुन ना होने दे। चाल भीतर आ। मैं तारूं, डट जा बाबू। ले बाबू, मान लो, अगर इसमें दीवा बाती, मिठाई, सब किमे धरी। मिठाई की, कौन सा बड़ा मेरी मिठाई? कैसा इसमें? बाबू, डट जा। अपनी रसोई में धरी है। ले, डट जा बोड़िया, ये धर दिए बाबू रुपये। ठीक सै, इनकी मिठाई ले आइयो। ठीक है। हाँ, ले आऊंगा, ले आऊंगा। ए, चाल। ले रे, धर तू भी। ले रे। ले बाबू। की तो नीत बाहर है। ले भाई। म्हारी मिठाइयां तेरे हैं बावली, तेरा ठाण का हिसाब कोन बनता, तेरे ले बाबू। दे। ओम जय जगदीश हरे। ओ भाई, जगदीश नै रहण दे, यो जगदीश याद करा। चल ठीक है बाबू, राम का नाम तै कराएं शुरुआत। ठीक है। राम तै आण दे। ठीक सै बाबू, जगदीश छोड़ दिया, राम का नाम तो ले लिया। हाँ, राम तै शुरू कर, राम का नाम बढ़िया सै। ठीक सै बाबू, राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। अरे भाई, के करण लाग रहे हो? तो अपनी माँ ये के बोलवा है? लाश कोनी ले जानी भीतर, समझ गया? मेरा मरेड़े का तेरी माँ आई सै, जींदी जागदी। ना मम्मी जी, हमने कदे पूजा पाठ नू इस ढाल की करी कोनी। परसों चौथे वो कोन मर रहा था काका सुबे, जब उसका दाग पजा रहे थे, जब बुलवान ला रहे थे बाबू। काका सत्य वाला दाग वाली उरा दोनों उरा बजानी जरूरी तो थी। सुन बेरा के, फिर बता। मम्मी, परे नै एक बार, मन्ने मेरे बाबू तै बात करन दे। जब उड़ा कहा कोन थे बामण, मम्मी थोड़ी और परे नै, बिरानी लुगाई ने टच नहीं करे करते। अरे बिरानी लुगाई कोन, तेरी माँ सै। फिर भी बाबू सै तो बिरानी जनानी, देखिए, कुकर छो में लखाण ला रही। ना, सॉरी डार्लिंग। हाँ, तू आगे बता। तो उड़ा कमा कोन थे बामण, बोले, भाई, कोई शुभ अशुभ काम हो जा, राम का नाम लेना चाहिए। जब वे कहंदे, वे लाग कोन के थे नू कहने, राम नाम सत्य है। अरे तो मर रहा था, राम का नाम सत्य सै, वो न्यू कहा थे, बाबू। राम का नाम लिया करो। बाबू नू तो कहा, हाँ, राम का नाम सच्ची होया करे। हाँ, बाबू, राम, माँ। ना बोलता, सत्य होया करे, नू बोले। हाँ, तो मम्मी। ठीक कहा है। हाँ, ये कोई ना कोई मरा था। मम्मी, हाँ, मम्मी जी। चल बाबू, चलो किच्छो है। नेग तो रे। नेग दे पहले। नेग क्या का? अच्छा, बाहर रुकाई। मैं कच्छा दबा के लाऊंगा तड़के। ना, ना, मम्मी जी, बाहर हो। नो, नेग दे के जाना पड़ेगा। बराबर हो गया बेटी में। हाँ, पैर ऊपर काट के लिकड़ गए। ए, हिसाब कर लेंगे, खोल। सामने दे दोगी बाबू। ए, बावड़ी, तने 2000 दे दे। बाबू, गेट तो बाहर। गेट तो बाहर। 2000 दे दो। गेट तो बाहर। ए, ले ना, उसमें दे दे, 50 का। ले, ले, दे दूंगे। इतने तो दे, एक मेरी बिरयानी। ले, ले, ले। दे, दे बेटी, मेरी बेटी को ना तू। इनका अचार का लोगे, दे दो ना। वो तो खुले पे चाहिए जब, बंदे भी दे दे। रे, रे, रे। ये चल, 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 चल। ना, ना, मैं को लिकड़े दोनों भाई कर लियो। मैं को नहीं करूं, मैं। अरे, सुन। मन्ने तो मिल गए मेरे। ना, ले, ले, ले। अरे ले, तू ले। इतनी मत बात है। अचान दे, देखी जाके लागण दे धनबाद। इतने, इतने थोड़ी दियो करो। नकली पड़े से। चल, आजा बाबू, आजा। हाँ। चल। आजा। चलो, चल। तू भी चल, था हमारे बाहर रुकाई ले दोनों जने मार पे। ले ली भाई, ले ली। और तेरी लुगाई ने कह दी, मेरे 2000 रुपये दे देगी। हाँ, इब रुपये दी के ताऊ, एक मेरा भी था, अरे दिन में तो दे दिए। ओ, ये तो मन नहीं रहे थे। लुगाई, मन ते 6500 रुपये दिए थे। फिर? तन मेरे ते 700 रुपये उल्टे दिए हैं। ब्याह करया है। फिर? फिर ब्याह में खर्च कोनी होंदे? तन्ने छोरी हजार रुपये दिए हैं, अक ब्याह में खर्च कोनी होंदे। अच्छा, छोरी हजार रुपये देऊं जब खर्च होंगे। तो सूट ले ही है, सलवार ले, वह ब्याह वाली धोती बांध जा है, जो दूज पर में पहर के गई थी तू। शुक्र मना, 10,000 ना मांगे, इतने में काम चल गया। 1 लाख ना दे तू तने। लाग रही, अरे न्यू बता, जब उड़े गेट पे के नाम ले रहा, वो करम लाए थे रसम रसम। हाँ। मन्ने बेवदा के पैसे मांगने पड़ गए। मुंह को ना खुला तेरा। सोए खानदानी बेदे। इसा तेरा बाबू, इसा तू, इसा तेरा भाई। अबे उद्या का घटिया की आएगी, घटिया खानदान दूसरा। घर के बारे में कुछ नहीं कह देगा। अच्छा, मेरे घर वाले तो जो डेरा वाले हैं, तो डेरा तो भी गुंडे हो तम तो। जब तो उसका दूसरी लानी पड़ी। अच्छी बात। जब नीचे लगा जांदा ना, जरूरी था कि कोई ऊपर थल्ला करवाना उसका। तू डट रही है, थारी तो प्लानिंग थी ये सारी, ये बातां ना मारा है। हमने तो अपनी सेफ्टी चाहिए थी, वो देखा करता जाग जाग के ने। सेफ्टी ना होता घर पे आतंकवादी हमला। वो और करवा दे, उसकी और कसर आ रही हो तो। और जगह लक्षण सर, हाँ तो रही आतंकवादियां मर गई, मैं तो कहूँ था एक बार मन दिखा दो, पर ना, उसकी मामी है, उसकी मामी है, देखा है? कमी से उसमें। डंपर वर्गी, किसी दिन लुगाई, जब टेक दिया ने, सांस को नहीं आओगा। हो गया, रोटी क्यों ना खा ले, इनमें लाग रहा। ओ भाई, आराम तो बोल लो, मम्मी का जी ना लग रहा, इतने तेज बोलने लग रही हो। यो रहा एक मम्मी का चमचा। नू तो ठीक कहवै है, नू देखी देखी इनके घर में तो और के? शुरुआत दिन कलेश होण लाग। अरे थारी सोची जाण दे। थारी इज्जत तो कोनी, म्हारी तो। अच्छा, इब उसका बारे में सोच सोच के हम बोलना भी छोड़ देवां। सही कहा है। और इन्हें तो आध घंटा भी ना होया है, ये देख उसके चमचे आ लिए। हाँ, तो सही है, एक आधा तो होना चाहिए। और तेरा के कर ले? कम तै कम शुरू में तो दिखा ल्यो संस्कारी सा, हमें पाछे तो मन्नै बेरा है, तम किसे और देख, जीजी मैं कहूँ थी ना, मेरा बटेऊ समझदार। एक मिनट, किसे समा में? और के बेरा है, उड़ै बारणा कुकर पसर गए थे, शर्म तो आई कोनी। बराबर में तू भी था। पसरे थम थे के हम पसरे थे, हैं? फिर? 2000 के तो थमने मांगे और ना हमारा लेवे है। डट जा, 2000 तो मेरे याद आई। वे कित सै? के? के? चुबारा। चुबारा? मेरे ससुराल में देख ले, छोटा भाई बुढ़िया खड़े हैं, सारी हनोला बतलाना मेरा ससुराल। डट तो गई, कोना बोल्या पूरा वर्ड में तो। कागज कित सै, कागज? क्यां के कागज है? अरे जमीन के कागज है। फिर क्यों चिल्लाण लग रहा है? ऊंचा सुणै है के किस ने? धरे हैं अलमारी में। अलमारी में देख, लेके दे जा। के करेगा उनका? देखां तो गे उनने। हाँ, देखण में उनका टूम लाग रही, तोड़ तोड़ के एक एक ले लोगे। अरे टूमां तो भी महंगे हैं। नू देखा कौन से किल्ले नाम कराए हैं और कितने कितने कराए हैं। जा, तावड़ी ले आ, जा। सारी चीज तो आधी आधी कर रखी है, टेंशन ना लियो आप। तो देखणे भी तो जरूरी होए हैं। तो बेबे ने देख लिए थे रे। हाँ, बेबे ने। थारे न्यारी आंख लाग गई सै के, हमने देख रखे जब। तम हो अनपढ़, तम के ज्ञान सै? साला पढ़ दिया तो पूरा घर न थाम रहे सां, हमें अनपढ़ सां। तू ये थाम रही है, पैर की ने। बेबे आठवीं फेल है, 10वीं तो पास है, नू कुकर बोला है। देख ज्ञान देख, आठवीं फेल, 10वीं पास। तू बतावै थी बेबे मेरे ती, उस दिन कोन बतावै थी? अरे तू छोड़ दे, तू कागज ले दे जा, बावली ना बनावे। और तन्ने मेरे पे भरोसा है? ना। भरोसा? ले ले ले, फिर कती ना देऊं। भरोसा है ना कागज? ए बेबे, मान ले ना बात, एक बार दिखा दे कागज। इन्हें अपने पे भरोसा कोनी। इब थारी नई मम्मी आ गई है, रोटी पाणी वा दे देगी, हम जावां हमारे घर में। जा। हैं? जा। पक्की? हाँ, पक्की। तू कागज ले दे, क्यों ये ऐसी मजाक करण लाग रही है? एक बार देख ले, तसल्ली हो जाए। बाबू ने किसका के नाम करा रखा है? और इतने को ना बेरा, बाबू बहुत छाकटा आदमी है, गांव का सब तनु का आग्रह ना, घटिया माणस। देख भाभी, बुरा कोन मान्या करे, घर में छोटे मोटे झगड़े होते रहा करे, और झगड़े के और किसे गेल करांगे, थारे गेल ही करांगे। हाँ। और मेरी बात सुन लियो, जै आपां ने एक का करके रखा, तो यो बुढ़ड़ा काबू में आ जाएगा, नहीं तो नुए रांडे रोट भी दवा दवा चलेंगे। एक का करके जब राखूं ना, जब तू कागजां की जिक्रा छोड़े, मन्ने नू कह राखे, मन्ने धर राखे, धर राखे, धर राखे, सेफ तो धरे हम, ना देऊं कड़कने पे। तू नू बता, मेरी आठवीं वाली सनंद कित धरी है? अलमारी में धरी है। कोन्या पाई मन्ने। ना। फिर तन्ने अच्छा धर मन्ने राखी है, तन्ने क्यूकर पा जाएगी? या बात भी ठीक है। उस दिन तो धरे थे जूते वाले डब्बे में, सनंद ने। बाबू, चुप हो जाओ बाबू। खांसे भी कोन के हो, चुबारा में तो आवाज तो आवेगी। चुबारा में तो आवाज आ, कदी सारी ढाल की आवाजें बंद हो जाए, चुबारा में तो आवाज आओगी। ठीक सै, तन्ने धर रखे ना संभाल के ने? अरे भाई, देख तो ले एक बार के। हाँ, देख लो। सही कहा। अलमारी में ले जाओ बाहर, ओड़े गाल में जाके लेके लत्ता कटा दियो। किसने दिखावांगे? एक तो तू यो, तेरे ते इतनी बार समझा रहा कि पल्लू नू रखा कर, गाल का घर सै। कती शर्म लिहाज कोनी। अम्बे, ताऊ, मेरे बेबे ने बाल स्मूथनिंग स्ट्रेट करवा के आई ना, जद बन रहा। हाँ, तेरी भी माड़ी स्मूथनिंग करा देने, तेरी जबान माड़ी अटक अटक के चाले नी, नू सरपट चाल सही सही जगह पे। फिर नू कह, हो गया। कहूँ थी ताऊ, जबान की स्मूथनिंग करवा लिया, करवा के को ले आई मेरी बेबे। हाँ। आप सिंग रही आई। अपने लोग 12 रुपये लेवर है, मैं कितने ले आऊं इतने रुपये? ठीक सै, तमारे तो गोली हो सारे, लोटण दो कोगड़ी। जाके ना काम करवा ले, तन्ने बेरा था ना ब्याह का घर है, सारा काम खिंडा पड़ा सै। काम खिंडा बड़ा टंट लाया तुमने। काम करवा ले। यो के है? थम जाओ और मैं आराम करूंगी, जाओ। ओहो। मेरा के ताऊ, मेरे पे उठ लो। इब नई मम्मी आ गई ना, तो सारा काम नई मम्मी पे करवावांगे। हाँ, या बात भी सही कहे है। वो तो मतलब घर में नई बहू आ करवाए करे, उसका वो रसोई रसोई वाली तैयारी कर लियो। कदे वो बुढ़ड़ा पहले नू कह दे उसने, अक तने ओ, रुक जा, पहले वा ब्याही थी, रसोई वाला वो कर लियो। नई नवेली कोनी वा। अरे निरभाग रांड, इस घर में तो नई नवेली है सै। मन्ने रांड नहीं कह देगा, मेरा रोग जीवै सै। हाँ, जीवै है, दिखे तेरे लक्षण। ओ देख तो तू या मांग भर रही है, मंगलसूत्र मेरा नाम जा ना, जीना होगा ना, इस छोटी मांग में जी जागा, और ना तो जा तू भी। हाँ, जा तू भी। बढ़िया ने समझा। मेरी बात सुन स्याणी, थम बात करोगी ना माँ तै, जब बे बात बनेगी। जा। मैं ना जाऊं, मेरे पे ना मामू कहीं जाओ उससे। अरे तू आंटी कह लिए। हांसा है, देख मेरा ससुराल। जा, बात तो थमने, इब मैं जांदा अच्छा कोना लागूं, घर का बड्डा छोरा हूँ, मेरा थोड़ा। अच्छा, फिर मैं भी घर की बड्डी बहू। अरे लुगाई तो लुगाई तो बतला इसका है। नू जा है, कोना जा, ले वो चप्पलें, चप्पलें। सुन भाई, सुन, मैं बताण लाग रहा, अपणा वो दो सूट काढ ले, पैर के आप ही करांगे। हाँ, ऐसा ही क्या है, इस गांव में भी सूट का पैर कर लिकड़ना पड़ा। ले दे दे को तेरा नाप का मेरा आ जाए। ना चल, आप ही करांगे। मेरे पे जाओगे, यार, मैं नू कहूँ थी, बाबू ना, बाबू कहना था नाट्या करे, डैडी जी कुहावै, तो मम्मी ने ना आंटी जी ना कहिए, तू मोम जी कहिए, जद बाबू भी राजी हो जाएगा। या भी घणी समझदार है सुसरी। और ही समझदार है, मेरे पे किमे ना कह्या जांदा ठीक सै। कह तो लेगी जिस दिन, किमे कोन जा। ना बोल ले, बोल ले। बाबू कितना डर रहा है, तू डर रहा है मेरे से? क्यों? तेरा लेके खा रहा है। लेके ले रहे हैं। जाके कोने देंदी। जा तू भी उसके गेल है, तेरा छित्तर मार के भाजनी पड़ेगी के? कुकर देखा, जिद्दा मांगड़ी देखी फोड़ दूंगा, कदी सोचती हो। देख ले, इतनी बार होली कित रह गए। अरे सुरेश! के करण लाग रही थी भीतर? आए उषा, क्यां में बड़ रही थी? याड़े थे बाबू, बोलो। बावले, केले पड़े होंगे ना, अनार पड़े, अनार, केला ने छोड़। अच्छा, ठीक है बाबू, एक बार माँ, चाह ले आऊं के रोटी? यार, फूक दे तेरी चाह ने, मैं नू पूछण लाग रहा, केले पड़े सैं के? और केला सर मारोगे बाबू, केला रह, चाह पीने दो ना, बेचारी का सर में दर्द हो रहा होगा। ना बेबे, मेरे को अनार पड़े सैं ने, अनार रफड़ ले उस मिक्सी में, किसे दिन काम आओगे बा। ले। थोड़े अनार का जूस तो हमने पी लिया बाबू। आए, के बात, तुमने अनार का जूस पिया, तुमने फोरा कूदना था, अखाड़ा में जाना था? क्या था बाबू, अखाड़ा में हमने जाना था के? ए, बावली, तेरी माँ आई है नई नई, मम्मी जी, माँ नहीं, मम्मी जी। इब इसने जूस जास प्याओ, इसकी सेवा करो, नीचे बैठ के पैर बोच दे, पां दुखां इसके। मम्मी जी। और के? माँ तो पुराना जमाना के शब्द थे, मम्मी जी होगी। तो के नाम है तेरा? मेरा नाम रहने दे। पूछ के की करेगी तू? पां दबा दे सियाणी। ना, ना, नाम लेके बोले। डैडी जी, आप तो मॉडर्न जमाने के हो, तो मॉडर्न जमाना वाले पैर पूर कोन दबवाया करें। सही कह है। मॉडर्न जमाना में तो पैर दबाया करे। मॉडर्न जमाना हो बेबे, चाहे नया जमाना हो, पां तो दुखै है, ये जमाना जमुना कुछ ना देखते, मेरा पां में दर्द है। सही कह है, जमाना के देखेंगे जब बूढ़े हो गए ना, ब्याह करने लाग रही। के बोलने लाग रही तू? बुढ़ापा किस में आ रहा है? तेरे में आ रहा है बुढ़ापा, म्हारे में जमा भी नहीं आ रहा। देख, तू न्यू करे, पहले तो दूध में पांच सात केले रफड़ ले जा। मेरा भी आरसी चढ़ रही सै। दूध भी खत्म हो रहा है बाबू। ले, कर लो बात। ओए, तड़के 5 किलो दूध दिया भैंस ने, क्या भाई? हम तो बन्नो लेण चले गए, हम पाछा तो चाय भी कोन पीवां के? 5-5 किलो दूध की चाय पियोगे तो घर ने उजाड़ोगे ये। तो लुगाई रही थी। ताम रहने दिया करो। आगे तो ना, इस रसोई का तवा मार की और थाली तेरी मम्मी तै दे दियो। हाँ, चाबी दो, चाबी दो दोनों जनी में। माँ, इब बाई I है, तन्ने इतना हेद भेद कोना रसोई का, हमने संभाल दे। हेद भेद तो मैं बता दूंगा ने, मन्ने सै, थाली ला के दे। सारा आप लाओ, इन्हें के बेरा तन काल की छोरी है। माँ, जगह पे तो बैठ जा। बैठ। बाबू तो बावला हो रहा है, माँ, माँ, बावला, स्याणी मैं बना ली भाई, रोटियां खातर भी, ले रख थाली। माँ, एक बार रुक जा, अलमारी की ताली है इसमें। अलमारी का माप दे दे। अलमारी भी म्हारे कब्जे में सै, अलमारी की ताली सै। तब बाबू, चाहिए जी, मैंने बता दिए, बाबू, मेरी गोज में सै। मैं तो नू कहूँ सूं, क्यों खामखाई माँ ने तंग करे है? हमें संभाल लेवांगे, या बेचारी। रहन दे, घर की चौधर बड़े बूढ़े करया करे। तेरी माँ ना थी जब बड़े बूढ़े कड़े हैं बाबू, जवान हो तम तो। ऊं तो बड्डे सां थारे तै। फिर क्या हो गया बाबू? तो फिर एक बहू आ रही है तो बहू संभालेगी बाद में तो। ना, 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 बड्डे संभाल। अच्छा। ए माँ, इतना बावला तू बड़ा बड्डी सै, तू तो म्हारे आण की सै। आण की तो सूं, नाता तो बड्डा है, बोली। घर का चाट ले नाता ने। नाता ने देख ले, आण तो ते मत कह रहा, थारे तै छोटी लागती होगी। हाँ। सही कह है बाबू, 15 साल की है तो। ले, आए, तू मेरी जेल करवाओगी के? हाँ, कम से कम 18 की तो कह लेंदी। किसे सुन गी ना रे, ठा ले जांगे। 18 की तो ब्याह के लायक हो जाए बाबू, और 15 साल की। आज इतना तो कहूँ सूं, नाबालिग में बच जा। देख, जोड़ी देख। बाबू जी, देख, कहूँ इसमें दिमाग है। बोली हो रही। देखिए, कितनी जबान मम्मी नहीं एक घंटा लिया, इतनी जबान है रे, इतनी जबान उन केला पे मार देंदी ने, तो केले बिना मिक्सी रफड़े जाते। बाबू। अरे तो ये अंडी लगी ना तो, या तो बूढ़ी शक्ल की नुआ बात भी ना करनी आती। इसने बेरा कोन मम्मी, बेरा कोन इसने। पकौड़ी बा बढ़िया बनाओ सै और जूस भी। अच्छा। हाँ। तो फिर बेइज्जती करवा दी मेरी। चाबी ले ले। मन्ने क्यों करवा दी? आप करवाण लाग रही सै, मानती तक हो यहाँ। मन्ने के करा जब जाए। ले बाबू, चाबी तो दे दे, रसोई का ताला लाग रहा सै। ओहो, ताला खोल का हूँ। और वो बाबू, तम क्यों तंग हो? हम आपे बना देवांगे। तगाजे तले ये रे। रसोई की ताली दे, तू तेरा काट के। बाबू, सारे दे दे, ये खो जाएगी, एक एक करोगे तो इन्हें। कितना खूं है? बाबू, रहने दो ना, क्यों खाओ? रसोई तो खोल्या जाके। हाँ, खोल्या, या स्याणी, या स्याणी। हाँ, रसोई खोल्या हमने। या बात सही कही। खोल आवां। मेरी तो है ना मम्मी जी देखिए मारेगी नहीं भाई, मारेगी। मन्ने मम्मी जी ने आपे दे देगी ताले का, के बेरा। आपे दे दूंगी, समझदार है ये छोरी, इसने तो कौन जा, खोल दे रसोई। अरे भी आराम कर लेने दे, जा, बैठ जा। रसोई खोल दी बाबू। खोल दी, जाओ दोनों, निकलो। खड़े हो ले। मम्मी जी, जूस बनाओगे? थामे को उठे बाबू रसोई आ संभालेगी, बाबू क्यों संभाला रसोई? ए, जूस बना ले तू, और तेरे ढक्का संभाला गया। मम्मी जी, मन्ने बता दो, और किमे खाओगे? भूख लग रही है? भूख तो लग। हाँ, लिया, सल्फास की गोली धरी है। ए, आगे मर लो, जन दिए कोनी बिना धक्के मारे। पेट के बाहर नहीं चीज है, धक्के खाए बिना कोनी चला के लिए। ठीक है। हाँ। इन्हें तो हमको ना ठोकरा में रखनी चाहिए। पूरा ना जाना है, देख तो ले, देख किस तरह गुपचुप गुपचुप करन लाग रही है बुड्ढा बुड्ढी। बात सुन ले, बन रहा है जूस। मैंने को थी, इन्हें तो जमा छाती में पैर लगा दिया आंदे। फिर? फिर के? ना, और चली जा। मम्मी मैं नू करूंगी, मम्मी मैं नू करूंगी, कर लेने जाके। अरे वो तो मैं बुलाऊं थी, और मेरे के सच्ची मम्मी मम्मी करूँ थी। क्या की मम्मी, किसी मम्मी? फिर इबर? इब मैं तेरे पर पूछूं हूँ, किमे इलाज हो तो, किमे आइडिया हो तो दिमाग में बक दे। देख बेबे, अच्छे आइडिया तो मेरे दिमाग में आंदे कोनी, लेकिन बुरे जरूर आवे। तो तेरे ला बुरा आइडिया बता दे, के सै? तो सुन भी, जमीन तो अपना नाम हो ही रही है। फिर जूस दम वाला ब्याह जाके। या बात है। देख्या, नू तो तू कदे कदे काम की बात कर देवे है। यो आइडिया तो मन्ने ठीक लाग्या तेरा। तेरा कहने का के मतलब है? मैंने को थी जीजी, नू तो तू ना सारी ये काम की बात कर देवे है, फिर कदे कदे जमा बढ़िया बात कर देवे। नू कही सै मन्ने, तू भी घणी सोचण लग गई। सोचना पड़े सै जब तेरे वर्गी आ जाए। मन्ने की कर दिया बेबे, नू बताइए। तेरा भरोसा कोनी, बना कली का लोटा कर की गुर्डा की तू जाकर ने। फालतू बकवास नहीं, मम्मी ने छोड़, मैं तन्ने काढ दूंगी घर ते बाहर। सोचिए भी कोनी, ठीक सै, तेरे तो बड्डी सूं और तेरे तो घणा ज्ञान सै इस घर का। ए, मैं तो नुए करूँ थी, मजाक करूँ थी। छोटी बेबे कोनी मैं तेरी, तू तो ये समाधान कर लेना। फुफनिया, तू आपस में क्यों लड़न लाग रही सै? समाधान उनका करना, अपना कौन करना? तो यही तो बात मैं कहूँ हूँ, तू चल नहीं बे, बन रहा जूस, कट्ठा पे पी दांगे जूस, नहीं तो रोज रोज खुड़दू करेंगे ये। जा, आज पाछे इनकी रात रोड पर ना कटे ना, तो मेरा नाम भी उषा नहीं है। आजा। तेरा नाम तो उषा ही है। आजा तो आजा। देख, रसोई में खड़ी खड़ी बातां बोलण लाग रही, न्यू नहीं आकर उनके आगे बढ़िया ना पड़ जाए। देख ले तू, कितनी देर की बाट दिखाण लाग रही। आए, ये बात पाछे मार लियो, पहले मेरी पेट पूजा करवा दो। आजा नहीं। बातें कोनी खत्म होंदी इनकी तो सारे दिन। आए, खाली हाथ गई थी, खाली हाथ क्या कराई सो? बोल दे नहीं। नहीं गया, उरे रहेगी, देखे जाइयो, इसकी फोटो उतार ले थारे फोन में। ना बाबू, एक हमने ना देखनी। हमने ना देखनी है, और ना थम देखनी। तो फिर के सर पर खड़ी होगी खाली थम, किम्मे कोनी ले आई? ए, मेरा पेट कुटर कुटर करण लाग रहा है, कद ले आओगी? किम्मे खाण पीण ताई ल्या दो। कह दे। लखण तो है कोनी, इनके माँ बाप ने असल में जब सिखाया कोनी था। यो किसका बोल्या भाई? यो तो ताऊ वाला फोन होगा। ओहो। बाजण दे, बाजण दे। के बाजण दे, बाजण दे, सारी हाण इन्ने बंद भी कर लिया कर। देख के थोड़ी खुश है, देख। थाम न्यू करो, हाँ, उठो। तेरा फोन। और घर तै लिकड़ो। क्यों? घर तै लिकड़ो? के बात है? आप क्यों घर तै लिकड़ांगे? क्यों बाबू? भाई बने। ओए, वो सारदा ना। माँ की बेइज्जती करे है। देख। न्यू किस तरह की तेरी बात है, तने घर तै लिकड़ो? बाबू, घर म्हारा सै, भूल गए के इस बात ने? थारा? थारा घर कद हो गया? कद हो गया? के बाबू, जब इसने ब्याह खातर कहवां थे, जब थमने साइन करके दिए थे ना। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, मतलब तो भूल्या ना करो, याददाश्त ठीक रखा करो अपनी। बाबू। मतलब घर थारा हो गया? हो गया बाबू, तो सब सके किमे। घर तै काढोगी फिर, हैं? कौन लगे है? जब जाओ तो जान दो तो जाओ, और ना फिर धक्के मारने हम ना आवे हैं। इतना ही ना पानी लाग रही है। क्यों कोनी जांदे हम तो? जितना हमारा क्यों? जमीन करवा दी ना, करम जमीन है। ओ। किसका नाम करा दी बाबू? इनका दोनों का है। इनका? अरे म्हारा है। अच्छा, म्हारा करा दी फिर ठीक सै। के कहीं भी? देखो है लिकड़ो। तो लिकड़ो। भीड़ क्यों कर रहे हो? वो तो ठीक है कहा बाबू। हाँ? अच्छा। हाँ। थारी भी आ जाएगी। तो ताऊ, इनका नाम तो इतना दाना पानी था अपने घर में, इनको नहीं। के हो गया रे? के चुप कर रहा है? तू भी बता दे तेरे मन की। ना बापू, मैं इनका मन की मन्ने बता तो दई, थम आराम तै जाओगे या धक्के मारने हैं? धक्के मार के काढ देने, जल्दी पैंडा छूटेगा। सही कहा बाबू, थम तो अपना चल जाओगे तो के रह गया थारा इस घर में? घर म्हारा हो गया और सब किमे म्हारा। भाड़ा भट्टा सै ना कौन से गोद में, वो दिए थे ना रुपये। दे दें बाबू, भाड़ा भी दे दें, क्यों चिंता अरे कर? तार दो सै ने। भाड़ा चले जाओगे पैदल पैदल? पैदल पैदल कोनी, पैदल जाओ, आ गाड़ी तो जाओ, वो तुम देख लो। हम क्यों जावांगे? ले बोल, मैं क्यों जाऊंगा? मैं तो अपने घर में खड़्या सूं। म्हारा कोनी बाबू घर, घर तो म्हारा है, इब इस घर की महारानी, रानी म्हामे सां। थारा कोनी, म्हारा दोनों भाइयां है। एक बात बताऊं? फिर हम किसके गेल्यां सां? हेलो, कुत्ते के चुगड़न लाग रे। तू एक बात बता मन्ने, जोहड़ पै चौकीदारी करणिया समुद्र पर राज कर सकै है के? ना बाबू, कोन मजा आया। हाँ, मजा आ जाएगा। ये पैदल पैदल लिकड़ोगे ना, ये ढूंढदा बाहर, जद आ जाएगा मजा तुमने। हम क्यों जावांगे? क्यों सर में दर्द करण लाग रहे सो? जिस चीज की तू मालिक बनी बैठी है ना, तेरे बाबू ने तू मालिक बनाई है कोनी। हाँ, तो ये बाबू यार थोड़ी है मालिक, मालिक तो हम दोनों भाई। सही कहा है। मालिक तेरा बाबू सै, जो कागज धरे ना वो नकली सै। इतना बावला कोनी मैं, मन्ने बेरा था। ये औकात दिखाओगे। सारे के सारे। हाँ, नकली कागज बनवा के ल्याके दिए थे। हाँ। देख तेरे कागज ल्याके भीतर तक। रानी, रानी, एक काम ढंग का कोनी आता तेरे पे। सारे काम आगे इसी तीसी करके धर दिए। क्या ये लक्षण सै कोनी, कदे जिंदगी में तन्ने क्या चीज समझ बूझ आओगी, कोनी आवे। देख ले, इब इनके लक्षण सारे के। सही करे तो तन्ने इनका नाम जमीन ना कराई, ना तो बेच के खा जा रहे। और के? जैसे जितना ना करवाई, सही मन्ने बेरा था। हमने तो बेरा ही था। तेरे बाबू ने किमे सोच राखी हो, अच्छे के बारे में सोच राखी होगी। देख, पहले कागजां ने असली है कि नकली है, तू आप बन के चाल पड़ी महारानी। पढ़े थे, अच्छा तो तू भी पढ़ सकता है। चलो, चलो, चलो। हाँ, जाओ दोनों जने, अरे। जगह जा करो, दोनों जने। निकल जा। मन्ने बेरा था, तुम अपनी औकात दिखाओगे, समझ गए? अरे, और तकाजा कर लो, भीड़ ना करो। चलो। पूछे ढूंढ दो, गर्मी हो रही सै ढूंढ में। तब माफ कर दे, माफ कर दे। ए, मेरे बाप। मैं भी तेरे पाँव पकड़ूं, माँ तेरे। ना, माफ मत करिए। मेरे पैर दुख दे मेरे आज। अरे तो करिए। बाबू। पाँव दुख दे मेरे आज। मम्मी जी, मैं तो आपकी लाडली बहू। ना, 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 ए, इन्हें मर ले रे। बाबू। यो बैठ तेरी माँ ने। इन्हें मर। चलो, मार, ले, मार दबा दूंगी। मेरे पाँव कोन दुखते आज, जब दुखे थे तो जब क्यों ना दबाए थमने, हैं? अच्छा, बात आपका तक जाओगे। बाबू। क्यों अपने आप को पकड़ लो मैं? बाबू, देखे इसी सुथरी बहू ल्याए हम तेरा। तू बाबू ना कह मन्ने। ओ। पापा जी। डैडी जी, डैडी जी, डैडी जी। अरे, मनीषा के डैडी जी भी ना कहवाना। ठीक सै, जो जमीन की सेवा करे, बाबू की नहीं। बाबू। समझ गया? सही। इस घर में राख ले, एक बहू इसी और ला देंगे तेरे। जी, तू चार और इसी ले दे, पर बता, मैं राखदा कोनी। इसी बात कर रही है। इसी बहू और ला देंगे। एक तो रख लो, मैं बस तक देता काट नौरी हो। जूस बना के। ए, बाबू का ना, नहीं। अपना कोई जूस डैडी जी, ये देखा तेरा रंग मन्ने, समझ गया? डैडी जी। समझ गया मैं। और दोबारा गलती करूँ कोनी मैं। बाबू। और तेरा पर भरोसा करूँगा। बाबू, म्हारा नाम बेशक मन्ना करा, जमीन घर घर करा दे बस। हाँ, जिद्दत है, मैं मेरा सलाह जी। हाँ। काट देगा बाबू ने। बाबू, हम इसी लाग ना गया, तो मजाक करा थी। मेरा बढ़िया, किसा मजाक करो थे और किसा ना करो थे, न्यू करो। चलो। चलो, ले जा चलो। भाई, चलो भाई। और के, तेरे के मोर क्या है? तू के ले आ रहा है? साथी था। बाबू, आप नहीं। बाबू। जा, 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 चलो, निकलो यार, चलो। धक्के मारो, मम्मी, मम्मी, तन्ने तो मैं ले आई थी। मामी नहीं, मम्मी, और मम्मी नहीं, कुछ भी नहीं, चल। आई है। सारे बहन भाई ने हमारी पूरी टीम की तरफ से हाथ जोड़कर राम राम। दोस्तों, वीडियो आपने देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। और भाई, तुमने देख ली, सेवा आज के दिन माँ बाप की नहीं है, जमीन की है, औलाद अपनी लालच में है, कोई इज्जत नहीं रही माँ बाप की, बस अपना मतलब सीधा होना चाहिए। माँ बाप से भाड़ में जाओ, तुमने कोई मतलब ना होता, अपने मतलब खातर तो कुछ भी कर सका है। देख, बुढ़ापे में ब्याह करवा दिया जमीन के लालच में, ठाडी बताओ, बात। अरे, ये जी बहू आ गई फिर मारे। अपने स्वार्थ की बात करते हैं, पर भाई, सेवा कर लियो, जमीन की सेवा ना करो, माँ बाप की कदर कर लो, उसमें फायदा है। बाकी थारी राय कमेंट बॉक्स में लिख दो और वीडियो ने शेयर कर दो, चैनल ने सब्सक्राइब कर दो। वीडियो ने शेयर करा करो यार, तुम्हारे शेयर कोन करने लग रहे। जय हरियाणा, जय हरियाणा, जय श्री श्याम, जय गोपाल। हर हर महादेव की जय।